30 अप्रैल 1945 को एडolf हिटलर अपनी बीवी एवा ब्रॉन के साथ एक बंकर में छुपा हुआ था। इसने एवा ब्रॉन से कुछ ही घंटे पहले इसी बंकर में शादी की थी। ये वही हिटलर था जो पिछले 11 साल से जर्मनी पर तन तनहा हुकूमत कर रहा था, लेकिन अब इसकी ताकत ख़त्म हो चुकी थी। रशियन फ़ौजी जर्मनी में दाखिल हो चुके थे और इसके खून के प्यासे हुए थे। आगे क्या हुआ ये मैं आपको वीडियो के आखिर में बताऊंगा, लेकिन इससे पहले आपको ये बताता चलूं कि हिटलर यहाँ तक पहुँचा कैसे। दोस्तों, हिटलर की पैदाइश ऑस्ट्रिया में हुई थी। ये एक गरीब घराने में पैदा हुआ था। ये बचपन में एक आर्टिस्ट बनना चाहता था, लेकिन ऐसा नहीं हो सका। अपने बाप के मरने के बाद हिटलर ने बचपन में ही काम करना शुरू कर दिया। इसका ज़्यादातर बचपन यतीम खाने में गुजरा। 1913 में 24 साल की उम्र में हिटलर जर्मनी के शहर म्यूनिख में शिफ्ट हो गया। पहली जंग अज़ीम होने वाली थी और हिटलर ने जर्मन फ़ौज में अप्लाई कर दिया। हालांकि इसका ताल्लुक ऑस्ट्रिया से था, लेकिन हिटलर को जर्मन फ़ौज में भर्ती कर लिया गया। पहली जंग अज़ीम के दौरान हिटलर की बहादुरी के चर्चे हर तरफ फैल गए। इसको जर्मन फ़ौज के आला तरीन एज़ाज़ात से भी नवाजा गया। लेकिन 1918 में जर्मन फ़ौज ने दुश्मन के सामने हथियार डाल दिए। हिटलर को इस बात का शदीद गुस्सा था। पहली जंग अज़ीम के बाद हिटलर जर्मन फ़ौज का इंटेलिजेंस ऑफिसर बन गया। इसको सियासत में बेहद दिलचस्पी थी और इसीलिए 1919 में इसने जर्मनी की जर्मन वर्कर्स पार्टी ज्वाइन कर ली, जिसको नाज़ी पार्टी भी कहते हैं। हिटलर अपने मुखालिफों पर शदीद तनकीद करता। इसकी तकारीर से लोग बेहद मुतासिर होते। इस दौरान इसको हुकूमत के ख़िलाफ़ साजिश करने के जुर्म में 9 महीने जेल में भी गुजारने पड़े। दोस्तों, 1932 में जब जर्मनी में बेरोज़गारी अरूज पर पहुंच चुकी थी, तो हिटलर ने इसको मौका गनीमत जाना और इलेक्शन में हिस्सा लेने का ऐलान कर दिया। 1932 में जर्मनी में इलेक्शंस हुए और इसका मुकाबला पॉल वॉन हिंडरबर्ग से हुआ। हिटलर ये इलेक्शन हार तो गया, लेकिन इसने 36% वोट्स हासिल कर लिए। जीतने वाला पॉल वॉन हिंडरबर्ग खुद तो प्रेसिडेंट बन गया, लेकिन इसने सियासी निज़ाम को बैलेंस करने के लिए हिटलर को भी जर्मनी का चांसलर बना दिया। अगस्त 1934 में पॉल वॉन हिंडरबर्ग की मौत हो गई और हिटलर जर्मनी का हेड ऑफ स्टेट बन गया। ये जर्मन फ़ौज का भी सुप्रीम कमांडर बन गया और अगले 11 साल तक तन तनहा जर्मनी पर हुकूमत करता रहा। दोस्तों, हिटलर का ख्वाब पूरी दुनिया में हुकूमत करने का था। कहते हैं कि हिटलर जर्मन फैमिलीज़ को ज़्यादा से ज़्यादा बच्चे पैदा करने का कहता, ताकि ये बच्चे बड़े होकर जर्मन फ़ौज को ज्वाइन कर सकें। हिटलर के बुरे दिन भी वर्ल्ड वॉर 2 शुरू होने के बाद शुरू हो गए। वर्ल्ड वॉर 2 शुरू होने की कई वजूहात थीं, लेकिन आसान अल्फाज में हिटलर ने जब पोलैंड पर हमला किया तो बरतानिया और फ्रांस ने जर्मनी के ख़िलाफ़ जंग का ऐलान कर दिया। उसके बाद सोवियत यूनियन यानी आज का रशिया और अमेरिका भी इस जंग में जर्मनी के ख़िलाफ़ शरीक हो गया। ये जंग 1939 से 1945 तक 6 साल तक चलती रही। 1945 में हिटलर की हुकूमत का तख्त उलट गया। दोस्तों, 12 अप्रैल 1945 तक हिटलर पर यह बात वाज़ेह हो चुकी थी कि जर्मनी दूसरी जंग अज़ीम हार चुका है। सोवियत यूनियन की फोर्सेस, जिनको आप रशियन फोर्सेस भी कह सकते हैं, जर्मनी में दाखिल होने वाली थी। रशियंस के साथ अमेरिकन फ़ौजी भी मौजूद थे। हिटलर के मुशीरों ने इसको बताया कि रशियन फ़ौजी 1 से 2 दिनों में जर्मनी के अंदर दाखिल हो जाएंगे। जर्मन फ़ौजी हथियार डाल चुके थे। हिटलर के मुशीरों ने इसको कहीं भागकर छुपने का मशवरा दिया, लेकिन हिटलर ने कहीं भागने के बजाय ख़ुदकुशी करने को तरजीह दी। इसकी कई वजूहात बताई जाती हैं। नाज़ी पार्टी के असूलों में से एक असूल ये था कि ये लोग अपनी बेइज्जती के बजाय मरने को तरजीह देते थे। हिटलर को खौफ था कि इसको मारकर इसकी लाश की बेहुरमती की जाएगी और इसकी लाश को जर्मनी के कोने कोने में लेकर घुमाया जाएगा। इसके अपने आखिरी विल में इसने लिखा कि ये लोगों के सामने एक तमाशा बनना नहीं चाहता। इसी खौफ के पेश नज़र हिटलर ने ख़ुदकुशी करने का फ़ैसला कर लिया था। दोस्तों, 29 अप्रैल 1945 की सुबह 2:30 बजे हिटलर अपनी गर्लफ्रेंड एवा ब्रॉन के हमरा बर्लिन शहर की तबाहकुन सड़कों के नीचे मौजूद एक बंकर में चला गया। इस बंकर में इसने एवा ब्रॉन से शादी कर ली। हिटलर को पता था कि इन दोनों के साथ क्या होने वाला है, लेकिन ये अपनी गर्लफ्रेंड से मरने से पहले शादी करना चाहता था। इससे कुछ दिन पहले
ہٹلر نے اپنے ڈاکٹر سے خودکشی کرنے کا سب سے آسان طریقہ پوچھا تھا۔ اس کے ڈاکٹر نے اس کو مشورہ دیا تھا کہ یہ سائنائڈ پلز لے کر خود کو سر میں گولی مار لے۔ دوستو 30 اپریل 1945 کو جب ہٹلر اپنی بیوی کے ساتھ ایک دن تک اسی بنکر میں موجود تھا تو اچانک باہر کھڑے ہٹلر کے سٹاف کو اندر سے گولی چلنے کی آواز آئی۔ گولی کی آواز سننے پر ہٹلر کے آفیسرز فوراً بنکر کے اندر چلے گئے تو انہوں نے ہٹلر اور اس کی بیوی کی لاشوں کو صوفہ پر پڑے ہوئے پایا۔ ان کے ساتھ سائنائڈ کی پلز بھی پڑی ہوئی تھیں۔ ہٹلر اور اس کی بیوی نے شادی کے 40 گھنٹے کے بعد خودکشی کر لی تھی۔ اس کے آفیسرز نے دونوں کی لاشوں کو بنکر سے باہر نکالا اور ان لاشوں کو آگ لگا دی تاکہ رشینز اور امریکن فوجی ہٹلر کی لاش کو جرمنی کی سڑکوں پر لے کر بے حرمتی نہ کریں۔ ان کی جلی ہوئی لاشوں کی باقیات کو بھی وہیں دبا دیا گیا، جن کو بعد میں سوویت یونین یعنی رشین انٹیلیجنس نے ڈھونڈنے کا دعویٰ کیا تھا۔ لیکن یہاں سے ایک اور کنٹروورسی سامنے آ گئی۔ کچھ ہسٹورینز کا ماننا یہ ہے کہ یہ دونوں لاشوں کی باقیات دراصل ہٹلر اور اس کی بیوی کی ہم شکلوں کی لاشیں تھیں، جن کو کبھی ان کی حفاظت کے لیے رکھا گیا تھا، اور دراصل ہٹلر اپنی بیوی کے ہمراہ بھاگ کر ساؤتھ امریکہ میں چھپ گیا تھا، جہاں اس نے اپنی باقی زندگی روپوش ہو کر گزاری۔ شروعات میں امریکن انٹیلیجنس ایجنسی CIA کا بھی یہی ماننا تھا۔ اس کے بعد رشین انٹیلیجنس نے وہاں پر موجود ہٹلر کے سٹاف سے بھی پوچھ گچھ کی کہ ہٹلر نے کیسے خودکشی کی۔ اس کے بعد ہٹلر کی کچھ بچی ہوئی ہڈیوں سے بھی پتہ لگانے کی کوشش کی گئی کہ کیا یہ ہٹلر کی ہی باقیات ہیں، لیکن اس وقت ٹیکنالوجی اتنی ایڈوانس نہیں تھی اور آج تک صحیح سے پتہ نہیں لگایا جا سکا کہ کیا ملنے والی لاشوں کی باقیات ہٹلر اور اس کی بیوی کی ہی تھی۔ دوستو لیکن زیادہ تر ہسٹورینز کا یہی ماننا ہے کہ ہٹلر اور اس کی بیوی نے خودکشی کی تھی۔ ہٹلر جرمنی میں کہیں چھپ نہیں سکتا تھا اور نہ ہی جرمنی سے باہر جا سکتا تھا، کیونکہ رشین اور امریکن فوج جرمنی میں ہر طرف پھیل چکی تھی اور ہٹلر کے خون کی پیاسی تھی۔ ہٹلر نے بھاگنا ہوتا تو وہ پہلے ہی جرمنی سے بھاگ جاتا جب اس کے مشیروں نے اس کو بھاگنے کا مشورہ دیا تھا۔ اسی لیے زیادہ تر لوگوں کا یہی ماننا ہے کہ ہٹلر نے اپنی بیوی کے ساتھ اسی بنکر میں خودکشی کر لی تھی جہاں انہوں نے 40 گھنٹے پہلے شادی کی تھی۔ دوستو اپریل 1945 میں 3 ملکوں کی آرمی نے ہٹلر کا تختہ الٹ دیا اور یہی دوسری جنگ عظیم کا اختتام بھی ہو گیا۔ دوستو مجھے امید ہے کہ آپ کو یہ ویڈیو پسند آئی ہوگی اور اس سے آپ کو کافی معلومات ملی ہوگی۔ ایسی مزید دلچسپ ویڈیوز دیکھنے کے لیے اس چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیے گا۔ سبسکرپشن بٹن کے ساتھ آپ کو ایک بیل آئیکن بنا نظر آئے گا، یعنی ایک گھنٹی بنی نظر آئے گی، آپ اس پر بھی کلک کر دیں تاکہ اس چینل کی ساری نئی ویڈیوز کا نوٹیفیکیشن آپ تک پہنچتا رہے۔